सुंदर लेखनी लिखी। हेलो। अरे। सारंग नैणी, सारंग वैणी, सारंग सारथ सारंगणी। खमा। अर हार आर लार लग्यो जिण सूचकार्थ सारंग। सारंगणी। बड़ी गहरी चीज लिखी। खमा। सारंग लुगाई ने केवे। अरे। सारंग घड़े ने केवे। खमा। सारंग बरसात वेती वे उणने के। अरे। सारंग कोयल ने के। खमा। सारंग मृग ने के। अरे। सारंग मोर ने के। अरे। सारंग नाग ने के। खमा। माता पार्वती जी स्नान करियो। अरे। और कोंकसी वे नी माथो बाल ओलणी। अरे। उणने सारंग के। खमा। माता माथे रा बाल ओले। अरे। हर नाम है महादेव रो। खमा। और महादेव रे गले में हार है केणो? नाग रो। नाग रो। अरे। और आर नाग रो, आर है डेडरियो। अरे। कोई डेडरियो कूदतो आयो। खमा। भगवान महादेव समाधि चढ़ाई बैठा है। अरे। और गले मूं नाग निकल उण डेडरिये ने झपटण लागो। लागो। उण टाइम माता पार्वती जी उण नाग ने पकड़न पाछो महादेव रे गले में पहरावे। तो कवि सुंदर लेखनी लिखी, सारंग नैणी, सारंग वैणी, सारंग सारथ सारंगणी। अरे हार आर लार लग्यो जिण सूचकार्थ सारंग सारंगणी। और कवि लिख्यो। अरे। सारंग ले सारंग सलियो। खमा। सारंग ले सारंग उड़ियो, ऊपर सारंग थाय। अरे। अरे मुख से सारंग कहे तो मुख रो सारंग जाय। जाय। अब देख लो, सारंग मोर ने केवे। खमा। और मोर है। अरे। सारंग नाग ने के। अरे। नाग ने पकड़। खमा। और है मोर चढ़ियो आकाश में। अरे। ऊपर सारंग थाय। खमा। ऊपर बरसात बरण ढूकी, इंद्र घोर करे। अरे। और इंद्र गर्जना करे जणो मोरियो बोलिया करे। खमा। अब मोरियो मुंडे हूँ अगर बोले। अरे। तो मुंडे रो जको सारंग, हाँ। वो नाग नीचे पड़ जावे। नीचे पड़ जावे। सारंग ले सारंग उड़ियो, ऊपर सारंग थाय। थाय। अरे मुख से सारंग कहे तो मुख रो सारंग जाय। जाय। तो कवि लिखे। अरे। कालों के महाकाल कहवावो, देवों में महादेवा। देवा। अरे मोय पूळो मोय जाल, घणे रो घर रो न्याव कौन करे? महादेव। खमा। के एक मने तीन लोक रो नाथ के। अरे। पण मारे घरे एक एड़ी पंचायती पड़ियोड़ी, उणरो, हाँ, फैसलो कौन करी? ये धोळा मिनख बैठा पंचायती करने जावे, 12 खेड़ों री करे, 24 खेड़ों री करे। अरे। लेकिन पंचों रे घरे कदी पंचायती परी आवे। खमा। तो पछे खुद पंचायती थोड़ी कर सके। हाँ, करे कोनी। पछे तो बीजा ही पंचायतियों करे। अरे। महादेव के मारे आ पंचायती पड़ गई है। कुण करे? हाँ। केवे है कार्तिक है बेटो मोटको, मोरिये री सवारी करे। अरे। कार्तिक है बेटो मोटको, मोरिये री सवारी करे। अरे। अरे कार्तिक जब आवे कैलाश में, जिनसूं मारो नाग डरे। नाग डरे। कालों के महाकाल कहवावो, देवों में महादेवा। देवा। मोय पूळो मोय जाल, घणे रो घर रो न्याव कौन करे? महादेव रा ज्येष्ठ पुत्र। खमा। मोटा बेटा। अरे। कोण है? कार्तिक स्वामी। अन कार्तिक जी ने सवारी करनी। मोरिये री। मोरिये री। अरे। और महादेव के ओ मोर चढ़न कैलाश में आवे। अरे। जणो मारे गले मूं नाग दौड़ने जावे रो। क्योंकि मोर रे नाग रे आपस में बणे कोनी। के गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। अरे। भले महादेव के गजानन जी मारे लाडका बेटा। हाँ, प्यारा बेटा। पण ये संसार में अरे। कोई भी मांगलिक कार्यक्रम वे, खमा। उणमें सबूं पहला पूजा वे किणी? गजानन जी री। गजानन जी री। अरे। जणो महादेव के हूँ बाप तो बूढ़ो बैठो। बैठो। अन दुनिया बेटे ने पूजे जणो मारो जीव ठाडो रे कोनी। अन भले इने सवारी करनी। हाँ, ऊंदरे री। ऊंदरे री। अरे। अन ओ ऊंदरो लेन आवे जटा में बळे परो। हाँ। जटा री लटियों कतर कतर नीसी नोखे, खवाजी रो काम राखे कोनी। राखे कोनी। गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। अरे। अरे लांबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतरन मारे नुकसान करे। नुकसान करे। कालों के महाकाल कहवावो, देवों में महादेवा। देवा। मोय पूळो मोय जाल, घणे रो घर रो न्याव कौन करे? जणो के। खमा। मारे सवारी है नोदिये री, हरियो हरियो घास चरे। अरे। अरे घर की शक्ति बैठी सिंह पर, जिनसूं मारो नोदियो डरे। महादेव रे सवारी नोदिये री। अरे। अन देवी रे सवारी सिंह री। सिंह री। अरे। अन आप अर्धांगी महादेव रो कदी फोटो दीठो हुवे तो एके पाड़े शेर ऊभो ने एके पाड़े नोदियो ऊभो। अरे वो नोदियो भले यूं भेटियो बावे किने? हाँ, शेर रे। शेर रे। अरे। शेर के रे थारी हिम्मत। हाँ। मारे होमे भेटी बावे। अरे। लेकिन आ जगह बीजी है। हाँ, अठे गलत है। हाँ, जणो थू मारे होमे भेटी बावे। अरे। के रिद्धि कंचन संग तुले, सिंह बैलन के साथ। साथ। हैं, रिद्धि कंचन संग तुले, सिंह बैलन के साथ। साथ ही। अत्रंबा सुत मन ओखले, सामर्थ तेरे पास। रिद्धि के सिरमी ने। अरे। और कंचन के होने ने। होने ने। अरे। अरे सिरमी रो एड़ो भाग होने हाथे तुले। तुले। त्र्यंबा गाय रो पर्यायवाची शब्द है। खमा। सुत के बछड़े ने। अरे। ओ गा रो बेटो नोदियो माने ओखले, यानी घड़ी घड़ी मारे होमे भेटियों बावे। भेटियों बावे। अरे। रिद्धि कंचन संग तुले, सिंह बैलन के साथ। साथ ही। अत्रंबा सुत मन ओखले, सामर्थ तेरे पास। और सिरमली वे नी। अरे। उणो रंग केड़ो वे? लाल। लाल। अरे। श्रीमी एक दिन होने ने कह्यो। खमा। के तू 16मो होनो है। अरे। होने रो रंग वे केड़ो? पीळो रोळ। अरे। के तू पीळो रोळ है। खमा। पण श्रीमी के मारी ओड थारूं वे कोनी। मैं केड़ी लाल हूँ। अरे। उणे होने के तू लाल तो है। अरे। लेकिन थारो मुंडो काळो है, काळो। श्रीमी रो मुंडो काळो वे। अरे। अन वा श्रीमी के। खमा। श्रीमी के सुण सोना तू बातों तणा विवेक। विवेक। तू है सोनो 16मो पण रंग मारो देख। उण टाइम वा श्रीमी के काळो मुंडो तो जदे होयो। अरे। के कदे होयो? हाँ। के कोई नीस रे हाथे तुली। अरे। जणो मारो काळो मुंडो वियो। अब होने रे हाथे श्रीमी तुले, होने नीस के री को आवे? हाँ, री आवे डबल। वा के, राती लाल वन में रहती, लाल हमारो रंग। रंग। अरे काळो मुंडो जदे होयो, मैं तुली नीस के संग। नीस रो कयो होनो के काळे मुंह री श्रीमली, मासूं मत कर अड़िया। अड़िया। अरे थारी मारी खबर पड़े अग्नि में दे पड़िया। भाई दिन पर थारी मारी हमार ठा पड़ जावे। हाँ, पारख हो जाई। होनो आग में जाई। अरे। जणो एकदम ताजो बणे। हाँ, उजळो। उजळो भाई। अरे। ताजो भाई। खमा। और है श्रीमी, भाई दिन पड़ते ही सिपटी भरी रेत राख ही नी मिले। मिले कोनी। तो ये होने ने धैर्य नी होयो। अरे। और होनो गयो मोती कने, जान रोवण लागो। अरे। सोनो जाय पुकारियो, मोती आगळ रोय। रोय। अरे काळे मुंह री श्रीमली, वैण कया जो ओ। मोय। अरे। वैण के शब्दों ने। खमा। मने हळका शब्द कया। अरे। वो मोती के तू इतो डीपी में लोड क्यों ले? हाँ, क्यों ले? होनो कटी खेतर में बाण्यो उगे कोनी। और खेजड़ियों माथे कटी मोती टरता दीठा कोनी। अठे उठे खोखा लागे, होंगरियों आवे। अरे। उठे मोती लागे कोनी। होनो बायो न नीपजे, मोती फळे न डाळ। डाळ। अरे रूप उदारो नहीं मिले, आ भूली फिरे गेवर। तो ये होने ने धैर्य नी होयो, जणो पाछो मोती केवण लागो। अरे। शीशो सोनो सुघड़ नर। अरे। ऐ शीशो सोनो सुघड़ नर, ए मधुरा ही बोलंत। अरे। अरे कौनसी कुत्ती कबारजा, ए कर लाग्यो कुकंद। शीशो वजनदार वे। अरे। आंगणे रे माथे फर्श माथे पटकजो, मीठो बोली। बोली। अन होनो वे वोई मीठो बोली। वजनदार वे। अरे। और वजनदार चीज हमेशा मीठी बोले। मीठी बोले। का सुघड़ आदमी वे। अरे। गुरुमुखी आदमी वे। खमा। वो हमेशा मीठो बोली। बीजो नुगरो तो हमेशा डोडो बोली। डोडो बोली। अरे। अन का कोंसी रो बर्तन वे। खमा। बेते टल्लो परो लागे, खासी देर भन्नाट बंद रे कोनी। अन का कुतकी वे। अरे। अन बेते धोतिये रो पल्लो परो लागे, आऊ, आऊ, आधो घंटो करती रे। हाँ। अन का कबारजा लुगाई वे तो हैंग दिन टन टन करती रही। शीशो सोनो सुघड़ नर, ए मधुरा ही बोलंत। बोलंत। अरे कौनसी कुत्ती कबारजा, ए कर लाग्यो कुकंद। के बड़ो बड़ाई नहीं करे, पछे बड़ा न बोले बोल। बोल। अरे हीरा मुख से कब कहे, लाख हमारा मोल। जणो है महादेव रो वाद्य यंत्र है। अरे। कई? डमरू। वो हंक के। खमा। के मारो दुख होणो, मारे कितो टेंशन। अरे। असल दालीदर नाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। अरे। अरे बाप को पाणी कोई नी पीवे, बहन मारी घर घर फरे। दालीदर हूँ दालीदर नाम है दुनिया में हंक रो। अरे। अब कौन कौन केड़ो हंक वे जड़ो। हाँ। पण लेकिन हंक में ताकत इतनी है। अरे। शंख री आवाज जावे नी। खमा। इतरी बो गांव में कोई भूत, प्रेत, दुख नेड़ो नी रिया करे। अरे। जितनी बो शंख री आवाज जावे। खमा। और शंख बाजे जणो तीन लोक रा देवता राजी वे। राजी वे। हेम सुता पथ कर धर्यो, दधि सुत करी पुकार। पुकार। और देव सवा रीझत भई, संत जन करो विचार। हेमाजली लड़की। पार्वती जी। अन पार्वती रा पति भगवान महादेव। और कर नोम हाथ रो। और दध नोम समुद्र रो। और समुद्र रो बेटो मोती। हंक। अरे। हेम सुता पति कर धरियो, दधि सुत करी पुकार। पुकार। और देव सभा रीझत भई, संत जन करो विचार। कि पेट फटे दालदर नोम। अरे। आप हंक ने देखजो, बिसाळू है, पांच आंगली वाला निशान है। अरे। मुंडो भमियोड़ो है। खमा। अन मो पेट में गोंठो है। हाँ, घणी। का तो कपटी आदमी वे, उणने पेट में गोंठो घणी वे। अरे। अन का हंक रे गोंठो घणी। अरे। जणो हंक री बहन है कुण? सीप। अरे। वा सीप हंक ने कहे के अपने समुद्र जैड़ा बाप। बाप। लक्ष्मी जैड़ी बहन। बहन। चंद्रमा जैड़ा भाई। भाई। एड़ो परिवार मोटो है। हाँ। अन थारे कहने दुखूं गोंठो पड़ी। अरे। सीप कहे सुन शंख सहोदर, का दुख तेरे गंठ पड़ी। पड़ी। सिंधु पिता भिड़ मुक्ता, चंद्र कला एक जोत सही है। सही है। अरे वा लक्ष्मी बड़ भगनी, निवास करे एक घड़ी है। घड़ी है। सीप कहे सुन शंख सहोदर, का दुख तेरे गंठ पड़ी है। हंक के वो परिवार मोटा मोटा है, जके रो टेंशन। हाँ। समुद्र बाप है। अरे। पण मंथन कियो खारो। जेर बण गियो। चिड़ियो ही सांस नहीं भरे, इण बात रो मने बहुत ही दुख है। और चंद्रमा भाई है। अरे। कोई रो भाई तो छोटे हूँ मोटो वे। अन ओ भाई मोटे हूँ छोटो वे। इण बात रो टेंशन है। अरे। लक्ष्मी बहन है। खमा। मने घणी ठा, एक घड़ी किने घिरे परी जावे ने। हाँ। तो पो बारा कर दे। हाँ, न्याल कर दे। न्याल। अरे। रिपाइंद्री में किने प्लॉट आयो तो करोड़ रुपया। हाँ, हाँ, हाँ। पण आ जगह एक जगह रे कोनी। हाँ, आगी पासी फरे घणी है। फरे घणी है। अरे। तात को नीर कोई नी पीवत, भ्रात को बींद देख दुख सही है। सही है। चंद्रकला धृत लोट लहू, आ लक्ष्मी बड़ भगणी रोकी न रे एक घड़ी है। घड़ी है। शंख कहे सुण सीप सहोदर, या दुख मेरे गंठ पड़ी है। सहोदर के भाई ने। अरे। जणो के वो शंख के। खमा। असल दालीदर नाम म्हारो, फूंक दिया सूं सांट पड़े। अरे। बाप को पाणी कोई नी पीवे, बैन म्हारी घर घर फरे। कालों के महाकाल केवा, वो देवों में महादेवा। देवा। मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? महाकाल। अरे। जिकरो ज्योतिर्लिंग है उज्जैन में। खमा। और कविजन लिखियो भी है। अरे। अकाल मृत्यु जो मरे काम करे चांडाल का। अरे। नहीं, अकाल मृत्यु जो मरे काम करे चांडाल का। अरे। अरे काल उसका क्या बिगाड़े, कोई भक्त है महाकाल का। अरे। महाकाल महादेव ने के। खमा। जो महादेव रे अर्धांगिनी है कुण? पार्वती। अरे। पार्वती जी के म्हारे कितो टेंशन है वो देखो कर। अरे। 11 मुंडा बाप बेटे के, 12वों हाथी पेट भरे। अरे। अरे घर को धणी बैठो धूणी माथे, कोम रती रो ई नी करे। 11 मुख। अरे। पांच मुख महादेव रा। खमा। सब मुख कार्तिक स्वामी रा। अरे। किता हुआ? 11। अन 12वों हाथी। हाँ। गजानंद। अरे। इने पेट मोटो। हाँ। हूँ तो जिमाड़ जिमाड़ परी। हाँ, थाकी होगरा घड़े घड़े न। अन घरां धणी बैठा रे धूणे माथे। अरे। एक रती रो ई काम करे कोनी। लोटी रो ई ह्यारो नी। हाँ, है ही कोनी। पण महादेव त्रिलोकीनाथ है। अरे। 11 मुंडा है बाप बेटे के, 12वों हाथी पेट भरे। भरे। अरे ओ घर को धणी बैठो धूणी माथे, कोम रती रो ई नहीं करे। नहीं करे। कालों के महाकाल केवा, वो देवों में महादेवा। देवा। मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? और जिता देवता है। खमा। किता? 33 कोटि। अरे। 33 कोटि देवताओं में हेंगूं बेगा राजी होण वाला देव है, वे है महादेव जी। जणो आप इतिहास उठान देख लीजो। अरे। राक्षस वृत्ति रा जिता भी राजा हुआ। खमा। वे सब महादेव रा भक्त हुआ। हाँ। राजा रावण है। अरे। जरासंध है। खमा। बाणासुर है। अरे। भस्मासुर है। अरे। ये सब महादेव रा, हुदरियोड़ी औलाद है महादेव री। हाँ, हुदरियोड़ी है। है कोनी? पण महादेव डोकरो राजी बेगा हुवे। अरे। एक भगत माथे डोकरो हो गया राजी। राजी। के भगत मोंग।